दादू रिपोर्ट वासिफ आजाद सुमरो दादू बरसांगोट अली बख्श बुगियो जा रहे वासी अमीनानी पुलिस खिलाफ सिंध प्रेस क्लब पहुंची एहतजाज करे सख्त नारेबाजी कई। एहतजाज कंदड़ यूनिस बुगियो मोहम्मद अली बुगियो शाहनवाज बुगियो जुम्मन सलीम चांडियो रमज़ान चांडियो बिन मीडिया आगे अंदाइंदे बुधायो त अमीनानी एसएचओ अहमद अली अंसारी जमादार फतेह मोहम्मद खुश्क बिना जवाज़ अहमद अली बुगियो के घर वेंदे रस्ते तां खणी गुम करे छॾियो जे मथा एनसी नई का कंप्लेन है। अमीनानी थाने ते जॾहिं असां वियासीं त एसएचओ अहमद अली अंसारी जमादार फतेह मोहम्मद खुश्क बिना जवाज़ 2 लाख रुपया रिश्वत जी घुर कई जंहिं ते मना करण ते एसएचओ अमीनानी अहमद अली अंसारी जमादार फतेह खुश्क पारां कूड़े केसनि जूं धमकियूं ऐं हाफ फ्राई करण जूं धमकियूं ॾेई असांखे थाणे तां धिकारे गारियूं ॾेई मोटाए छॾियो। मुतासिरन आईजी सिंध डीआईजी हैदराबाद एसएसपी दादू ऐं आला अदालतन खां मुतालबो कयो त बदमस्त एसएचओ अमीनानी जमादार फतेह खुश्क के फौरी तौर हटायो वञे असां सां इंसाफ़ कयो वञे। असां जे माण्हूअ खे कुझु बि थियो त उन जा ज़िम्मेवार एसएचओ अहमद अली अंसारी जमादार फतेह मोहम्मद खुश्क हूंदा। इंसाफ़ न थियो त ॿी सूरत में असां पाण खे बाहि ॾेई छाड़ींदा। मसलो यो असांजे भाउ खे 5-6 ॾींहं रात जो 11 बजे घरां खणी आन बिना जवाब के का न को फिरियादी या न को का एनसी या कुछ का शे काने का अमीनानी जी पुलिस खणी वई आहे। 4-5 ॾींहं असां हुन वियासीं मिंथ मेड़ हाज़ी न्याज़ी असांखे पंहिंजे माण्हू सां मिलण न पिया जन बिना जवाब के ॻाल्हि जे न हुन सां नाजाइज़ 5-6 ॾींहं वेड़ गेर हर शे थी आहे। सुबुह जो मुंहिंजो माण्हू माज़ूर हुयो आहे मां हुते मौजूदु हुयुसि मूंसां को ॿियो माण्हू मौजूदु हुयो। असांजे मुंहं ते एसएचओ साहब हुनखे जला फला ॻाल्हायो हुनखे धिका थिला ॾेई ॿाहिरि हटाए छॾी। असांजो आला अमलदारनि खे इहो ई चवण आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। असां ग़रीब मिसकीन आहियूं न को चोर न को लोफर न को ॾोहारी किथे बि का अहिड़ी ॻाल्हि असां ते साबित थी वञे असां कन में हथ विझी उन ॻाल्हि जो जवाबु ॾींदासीं।